श्री गोपाल की ड्यूटी कहाँ की? कश्मीर में। और श्री गोपाल की शान और शौकत और लंबाई, रूप और तेज को देख करके उस समय श्रीनगर में सीएम की कुर्सी पर जो बैठे थे, वो मुफ्ती मोहम्मद जी बैठे थे। श्री गोपाल की लंबाई, चौड़ाई और शरीर और रण कौशल को देखते हुए सज्जनों, ड्यूटी सीएम ने अपने कोठी के गेट पर लगवा ली और वहां कुछ उग्रवादी आतंकवादियों ने घुसपैठ की, हमला किया और उसमें ऐसा रण कौशल दिखलाया कि बड़े बड़े पापी उग्रवादियों को श्री गोपाल ने अपने रण कौशल, अपने हथियार के द्वारा, अपने जज्बे के द्वारा सबको मार गिराया। आखिरकार भारत माँ को सलाम करते हुए भारत माँ का वो सपूत शहीद हो जाता है। साथियों, पूरा देश इस बात को सुनकर के पूरा देश श्रद्धांजलि देने लगा, नमन करने लगा। आइए, यहां का हवाला किस तरह से कवि महोदय ने क्या लिखा है, आइए एक सच्ची श्रद्धांजलि उस भारत माँ के सपूत को देंगे एक रागनी के द्वारा। आइए। और अमर शहीद श्री गोपाल सोरात। और यो रोशन हताणा हे गाम तेरा। और जब तक सूरज चांद गगन में, अमर रहेगा नाम तेरा रे, अमर रहेगा नाम तेरा। अमर शहीद श्री गोपाल जी, अमर शहीद श्री गोपाल, रोशन हताणा गाम तेरा। जब तक सूरज चांद गगन में, अमर रहेगा नाम तेरा हो, अमर रहेगा नाम तेरा। और पिता श्री गिरधारी, माता पिता श्री गिरधारी, माता पति देवी का जाया। 1 सितंबर 1968 जन्म शेर ने पाया रे हो, जन्म शेर ने पाया। और दादा श्री गणेशा जी ने गोदी बीच खिलाया। भाई कारे पहलवान पे भारी लाड लड़ाया रे हो, भारी लाड लड़ाया। और खेल कूद पढ़ने लिखने में, खेल कूद पढ़ने लिखने में, और नंबर 1 था काम तेरा। जब तक सूरज चांद गगन में, अमर रहेगा नाम तेरा हो, अमर रहेगा नाम तेरा। और सज्जनों, खेल कूद करके श्याना जवान हो गया। एक जज्बा था कि देश की सेवा करूं, देशभक्त कहलाऊं, मेहनत करे, अपने बिस्तर का ऐशो आराम त्याग कर बड़ी कड़ी मेहनत और परिश्रम किया और भगवान की कृपा से फौज में जगह मिल जाती है। और कैसे? और सन 1990 को रे, सन 1990 को हुए फौज में भर्ती, देश की सेवा करने को था दिल में जुनून कुदरती रे। हाँ, दिल में जुनून कुदरती। अरे आपके जैसे महावीरों से, आपके जैसे महावीरों से धन्य हुई ये धरती। भारत माँ, अरे अपना नाम करूं रोशन जिद, यही आत्मा करती रही। ओ, यही आत्मा करती। और भारत माँ की सेवा करना, ओ भारत माँ की सेवा करना, था मकसद सरेआम तेरा। जब तक सूरज चांद गगन में, अमर रहेगा नाम तेरा रे, अमर रहेगा नाम तेरा। ये बात है भाई, बहुत अच्छे। साथियों, श्रीनगर के सीएम मुफ्ती मोहम्मद की कोठी के गेट के ऊपर जवान श्री गोपाल की ड्यूटी लगी हुई और वहां का हवाला कवि महोदय ने किस तरह से तीसरी कली में लिखा, आइए तो बता। और श्रीनगर सीएम मुफ्ती मोहम्मद, श्रीनगर सीएम मुफ्ती मोहम्मद की कोठी पे ड्यूटी लगा दी। और कोठी अंदर, हाँ। कोठी अंदर बड़ गए थे कुछ पापी उग्रवादी रे हो, पापी उग्रवादी। और आपके साथी घायल हो गए, आपके साथी घायल हो गए। हिम्मत घणी दिखा दी। हाथों में, और हाथों में हथियार शेर ने फिर गोली बरसा दी रे हो, फिर गोली बरसा दी। और परवाह कोन्या करी जान की, परवाह कोन्या करी जान की। और था घट में श्री राम तेरा, जब तक सूरज चांद गगन में, अमर रहेगा नाम तेरा रे, अमर रहेगा नाम तेरा। साथियों, चौथी आखिरी कली में पूरा हिंदुस्तान उस हिंदुस्तान के महान सपूत श्री गोपाल शहीद को एक सच्ची श्रद्धांजलि देते हैं। आइए, किस तरह से श्रीनगर सीएम मुफ्ती मोहम्मद की कोठी पर उग्रवादी पापियों से लड़ते लड़ते उनको ढेर कर देता है और फौजी नौजवान श्री गोपाल जो कि सीने पर एक गोली खा लेता है। चौथी और आखिरी कली में कवि महोदय की कलम रो जाती है, भारत माँ दिल से दुआ देती है, भारत माँ रोने लगती है। आइए, क्योंकि भारत माँ को ऐसे ऐसे लाडले बहादुर सिपाहियों की बहुत सख्त जरूरत है। साथियों, आज फौजी नौजवानों की बातों को सुनने के लिए लोग तैयार नहीं होते, लेकिन मैं सलाम करता हूं पूरे हताने गांव को। लेकिन फौजी भाई की जो ऐसी सुंदर सी घटना को जो शांतिपूर्वक सुन रहे हैं, मैं कोटि कोटि नमन करता हूं, वंदन करता हूं आप सभी को। नहीं तो सज्जनों, क्या हो रहा है, हमारे नेताजी चौधरी लक्ष्मी नारायण जी के लाडले भतीजे चौधरी नरदेव जी बैठे हैं। सज्जनों, सच्चाई हमेशा कड़वी होती है कि अमन बिक रहा है, चमन बिक रहा है, कि अमन बिक रहा है, चमन बिक रहा है, शहीदों के सिर का कफन बिक रहा है। बुरा ना मानो तो खुले लफ्जों में कह दूं श्रोताओं, कुछ गद्दारों के हाथों मेरा ये वतन बिक रहा है, कुछ गद्दारों के हाथों मेरा ये वतन बिक रहा है। कुछ लोग आज हिंदुस्तान को बचाने में लगे हैं, लेकिन कुछ टांग खींचने में लगे हैं। सज्जनों, एक हिंदुस्तान का शेर जो हिंदुस्तान की लड़ाई लड़ रहा है, लोग उसकी टांग खींचने में कोई कोताही नहीं बरत रहे हैं, लेकिन भगवान की दया से जितना जज्बा है, जितना हौसला है, उतना तो रहेगा ही, उसे कोई रोकने वाला नहीं है। आइए, चौथी और आखिरी कली में किस तरह से क्या लिख दिया। और सारे दुश्मन मार गिराए, सारे दुश्मन मार गिराए। और खेल खून की होली, लड़ते लड़ते, लड़ते लड़ते बबर शेर के सीने पे लगी गोली रे, हाँ, सीने पे लगी गोली। और देश के ऊपर जान झोंक दी, ओ देश के ऊपर जान झोंक दी। और सुन के धरती डोली, श्री गोपाल अमर रहे जय भारत माँ ने बोली रे, हाँ, भारत माँ ने बोली। और सुरेश गोला नमन करे रे, सुरेश गोला नमन करे। है खास गुरु हरे राम तेरा, जब तक सूरज चांद गगन में अमर रहेगा नाम तेरा, हो अमर रहेगा नाम तेरा। अमर शहीद श्री गोपाल, अमर शहीद श्री गोपाल, रोशन हताना नाम तेरा, जब तक सूरज चांद गगन में अमर रहेगा नाम तेरा रे, अमर रहेगा नाम तेरा। जोरदार ताली।